रायगढ़ जिले में पहुंची आम गुड्डारी निकटस्थ श्रीगुड़ा ग्राम नहीं कि तू ए गाँ को कहीं आस मत कहलु हे गुरुदेव ओहो हो हाँ हाँ मु आसियार कारण कौन बापा गोटे अबुझा रही मु बुझाई आसी ओहो अबुछा रही जाइए उला आमर बुझे हाँ कौन बुझे रे बाप आज हूँ शिवरात्र हाँ आज तो शिवरात्र भगवान शिवंकर आज ये हूँ फाल्गुन कृष्ण चतुर्दशी आपको कहते शिवरात्र अच्छा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी अच्छा काली हम अमावास्या अमावास्या तेणु ये है शिवरात्र शिवरात्र आज शिव परा विश्व पान करथिले समस्त हुडी छेडे सब अच्छे माँ मैंने समस्त बस छेडे सब बसी हाँ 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 प्रत्येक लोक उपवास कर प्रत्येक नर नारी मैंने उपवास कर हाँ ये जो शिवरात्र हाँ हाँ प्रथम किए से करथिले ओ शिवरात्रा प्रथम किए पालन करथिले किए उपवास थे बोली तू मत पचारू हाँ उल्ला ओ अति सुंदर विषय शिव बा शैव पुराण वर्णित शिव पुराण जहाँ लेखा अच्छी अच्छा से विषयवस्तु पर आज आलोचना करेंगे हाँ कहीं शिवंगर यात्रा चली ना बाबा तेणु शिवंग उपर आम आज टे आलोचना करवा भगवान शिवंगर शिवरात्र प्रथम देवता माने तो पालन करुले स्वर्ग अच्छा अच्छा किंतु मर्त्य किए प्रथम पालन कले हाँ से भी समस्त आज आलोचना रही अच्छा है चलाओ वंदे देव उमापति सुरगुरु वन्य जगत कारण वंदे पन्नग भूषण मृगधर वंदे वसुनागपति वंदे सूर्य सांग वन्यनयन वंदे मुकुंद प्रिय वंदे भक्तजना श्रेय च वरदं वंदे शिव शंकर हे वंदे शिव शंकर सुनंदु आहे मोर पंडित जन सुनंदु आहे मो पंडित जन मा भौणी माने मोर मन नहीं शुण हौ हौ अति सुंदर विषय करिबा वर्णन ठीक जेते बेले महादेव विश्वपान कले जेते बेले महादेव विश्वपान कले अधरात्र समय से चेता पाइले मस्तके आनी गंगा को रखिले मस्तके चंद्र बाबू जे रखिले गोलारे नहीं सर्पहार कले सेते बेले महादेव चेता पाइले अरे सेते बेले महादेव जे चेता पाइले उपस्थित मोर ज्ञानी वर्ग अच्छा समुद्र मंथन जो विष बाहरी थिला हलाहल विष से हलाहल विष को भगवान शिव पान कले हेले पान करी अचेत अवस्था पड़ा पर गंगारे रहिले मस्तक माने मस्तक रहिले गंगा मस्तक रहिले चंद्र गलारे रहिले सर्प बहुत निवेदन करी भगवान को बारंबार बारंबार देवता माने स्मरण करिवा परे अच्छा भगवान चेता आसिला अधरात्र समय रे दीप जलिला जगत जानिला भगवान शिवंगर चेता फेरिला अच्छा हेले ये जो शिवरात्रटी फाल्गुन कृष्ण चतुर्दशी दिन या समस्ते पालन कले देवता मान अच्छा अच्छा देवता माने प्रथम पालन करथिले स्वर्ग रे हेले मर्त्य रे के प्रथम पालन कला किए छे विषय आज करिबा वर्णन अरे से विषय आज करिबा वर्णन शुणुवे मोहर पंडित जन
ଏ ସତ୍ୟ ଯୁଗ ରହେ ଅଟଇ କାରଣ ଏକ ଶବର ଯେ ଥିଲା ସତ୍ୟ ଯୁଗେ ଜାଣ ଏକ ଶବର ଯେ ଥିଲା ସତ୍ୟ ଯୁଗେ ଜାଣ हाँ ତାହାର ନାମ ଶୁଣ ହେ ସୁଜନ ଶାର୍ଦୁଳ ବୋଲି ଶବରର ନାମ अच्छा আরে শার্দুল বলি ন শবরর নাম ওলা ओ যুগে যুগে সত্যর কলিযুগ পর্যন্ত শবর মানুষ ভগবান প্রাপ্ত হয়েছেন अच्छा अच्छा আপন মানে যেকোনসি পুরাণ দেখবে শবর মানে প্রায়তঃ ভগবান প্রাপ্ত হুঁতি হলে কাহিঁকি রে বাবা कहीं की আরে অজ্ঞান মূর্খ বাবুরে কিছু ন জানন্তি ভগবানଙ୍କର সেবা କିଛି ନ ଗଣନ୍ତି ମୂର୍ଖ ମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ ପଣ୍ଡିତ ମାନେ ମୂର୍ଖ ମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ ଆଉ ମଧ୍ୟମ ଧରଣ ଲୋକ ଭଗବାନଙ୍କୁ କେବେ ମଧ୍ୟ पाइबे नहीं ପାଇବେ ନାହିଁ अच्छा ଉପସ୍ଥିତ ମୋର ଜ୍ଞାନୀ ବର୍ଗ हाँ ମୂର୍ଖ ହଉଛି ଶବର ଜାତିରେ ମୂର୍ଖ କିଛି ସେ ଜାଣି ନାହିଁ ନା ସେ କେମିତି ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା ରେ किपरी ଦିନକର ଘଟଣା ଶବର ମାନଙ୍କର କାମ କ'ଣ कौन ନା ଶିକାର କରିବା ମାଂସ ଆଣି ଭୋଜନ କରିବା ହେଲା ଶବର ମାନଙ୍କର କାମ अच्छा अच्छा ଏ ମଧ୍ୟ ସମୟରେ କ'ଣ ହେଲା कौन होई छी ଏକ ଦିନେ ସେହି ଶବର ଶିକାର ଗଲା ଅଘର ବନସ୍ତେ ଯାଇନ ଶବର ଯେ ମିଳିଲା আরে হতে ধনু সরসে ধরিছি জানু হস্তরে ধনু সর ধরি জানু हो অঘোর বনস্তকু করিলা গমন लगी जाऊ অঘোর বনস্তকু করিলা গমন ठीक দিন সারা সমর জঙ্গলে বুলিলা আরে দিন সারা সবর বনরে বুলিলা গোটিয়ে শিকার কেবে ন পাইলা अच्छा আরে গোটিয়ে হেলে শিকার সেদিনরে ন পাইলা সবর বলুছি বনস্তরে শিকার করিবা পাই সেদিন শিকারটিয়ে পাইলানি আজ্ঞা সেদিন থিলা কোন আরে ফাল্গুন মাস কৃষ্ণ পক্ষ জানু আরে ফাল্গুন মাস যে কৃষ্ণ পক্ষ জানু চতুর্দশী তিথি থিলা হে সুজন हो আজি পরা হইଅছি রে সেই পুଣି দিন আজি পরা দিনে সবর দে জানু শিকার করিব যে মূর্গকু দক্ষিণ মূর্গর মাংস সবর আনিব তা সহিত পিলামনঙ্কু খাইবাকু দেব ठीक তা সহিত পিলাମାନଙ୍କୁ রে সে খাইবাকু দেব ফাল্গুন কৃষ্ণ চতুর্দশী শিবরাত্র দিন শিকার করিবার থরে যাইছে আজ্ঞা সে সবর নাম হলা শার্দুল अच्छा হস্তরে ধনুষর ধরি চতুর্দিগরে বনস্তরে বুলিবা সমୟରେ দৈবীর বিড়ম্বনা শিকারটিଏ ମଧ୍ୟ সেদিন পাইলা ନାହିଁ সবর এবং তো সমୟରେ কোন হলা ধীরে ধীরে সন্ধ্যা হওয়াকু যাଉଛି ବହୁତ ଅଗନାଗନି ବନସ୍ତ ମଧ୍ୟରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ସବର अच्छा ଏମନ୍ତ ସମୟରେ କଣ ହେଲା ରେ कौन होची ଦୂରରୁ ଯେ ଏକ ବାଘ ହେ ଦେଖି ଦେଲା କୋ ଜାଣ ମହାବଳ ବାଘ ଦେଖିଲା ଶିକାରୀକୁ ତକ୍ଷଣ
ଉପସ୍ଥିତ ମୋର ଜ୍ଞାନୀ ବର୍ଗ ଦେଖିଦେଲା ବିରାଟ କାର ଗୋଟେ ମହାବଳ ବାଘ ଆଚ୍ଛା ଶବରକୁ ଦେଖିଦେଇଛି ଆଜ୍ଞା ବାଘ ବାଘକୁ ଦେଖିଦେଇଛି ଶବର ହଁ ଆରେ ସେତେବେଳେ ପ୍ରାଣ ବିକଳରେ ଦେ ଶବର ଚଲାओ ପଳାୟନ କରିଲା ଦେ ବନସ୍ତ ମଥର ଉପସ୍ଥିତ ମୋର ଜ୍ଞାନୀ ବର୍ଗ ମହାବଳ ବାଘ ଦେଖିଦେଇଛି ଶବର ଧାଇଁ ଧାଇଁ ଚାଲି ଯାଉଛି ଆଗେ ଆଗେ ପଛ ପଛ ମହାବଳ ବାଘ ଗୋଡେଇଛି ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ଏ ବନ୍ଧ ସମୟରେ ଶବର କଣ ଗଲା ଆଜ୍ଞା କଣ ଏକ ବୃକ୍ଷ ଉପରକୁ ଉଠିଲା ନିଜ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇ ବୋହଲା ପ୍ରାଣ ବିକଳରେ ଗୃହକ ଶବର ଏ ପ୍ରାଣ ବିକଳରେ ଗୃହକ ଶବର ବୃକ୍ଷ ଉପରକୁ ଚଢିଲା ସତ୍ୱର ଏ ବୃକ୍ଷ ଉପରକୁ ଚଢିଲା ସତ୍ୱର ବୃକ୍ଷ ଉପରେ ଶବର ରହିଲା ଧାଇଁ ଧାଇଁ ମହାବଳ ସେଠି ପହଞ୍ଚିଲା ବୃକ୍ଷ ଉପରେ ଅଛି ଶବର ଜାଣ ତଳେ ଜଗିଲା ବାବୁ ହେ ମହାବଳ ବାଘ ପୁଣୁ ବୃକ୍ଷ ତଳେ ଜଗିଲା ହେ ମହାବଳ ବାଘ ଜାଣ ଉପସ୍ଥିତ ମୋର ଜ୍ଞାନୀ ବର୍ଗ ଏସବୁ ତ ଭଗବାନଙ୍କର ନିୟମ ବୃକ୍ଷର ଉପରେ ରହିଲା ଶବର ଧନୁଷର ଧରିଛି ହସ୍ତରେ ଇଆଡେ ତଳେ ଅଛି ଆଜ୍ଞା କିଏ ନା ବ୍ୟାଘ୍ର ଜଗିଛି ମନରେ ବିଚାର କରୁଛି ଯେତେବେଳେ ମୁଁ ଦେଖିବି ତଳକୁ ଓହ୍ଲାଇ ପଡିବ ଶବର ମୁଁ ତାକୁ ଭକ୍ଷଣ କରିବି ଏମନ୍ତ ମନରେ ବିଚାର କରୁଛି ଆଜ୍ଞା ଶବର ଭାବୁଛି ବାଘ ତଳକୁ ଆସିଲେ ଶବର ମୁଁ ତାକୁ ଭକ୍ଷଣ କରିବି ଜଗିଛି ବୃକ୍ଷର ତଳେ ଏମନ୍ତ ସମୟରେ କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା ଯୋଉ ବୃକ୍ଷରେ ବସିଥିଲା ଶବର ଚଢିଗଲା ଉପରକୁ ସେ ବୃକ୍ଷର ନାମ କଣ ଥିଲା ବେଲ ବୃକ୍ଷ ତାର ନାମ ବୃକ୍ଷ ଉପରେ ରହିଲା ଜାଣ ଜୀବନ ବିକଳେ ବୃକ୍ଷର ଉପରେ ডাকে পুনি ভগবান সে সবর হৃদয় ডাকে পুনি ভগবান हे मोर ज्ञानी वर्ग मन रखिए से वृक्ष है बेलवृक्ष उपर बसी आज्ञा गृहक शबर ए शार्दूल शबर बसी वृक्ष बेलवृक्ष उपर तले जगी आज्ञा महाबल व्याघ्र ये मत समय कौन है कौन होइछि दैवीर कथा तो ना तेणुक पूरा श्लोक कहला कौन बोली जत धात ललाट पट लिखित तत्क्रमानुसारे फलम अच्छा जार कपाल जहाँ लेखा थी से भोग करने को बाध्य निश्चय मनुष्य बड़ बड़ कथा कही किसी करें आज्ञा कपाल लेखक कि कौन आन कर एमत समय शबर विचार करुच्ची कौन तले जगी महाबल व्याघ्र जदि टिके रात्र होगला
ଯଦି ମୋର ଚକ୍ଷୁକୁ ଟିକେ ନିଦ୍ରା ଖାରିବ ନା ତଳେ ପଡ଼ିଗଲେ ମତେ ଭକ୍ଷଣ କରିଦେବ ବ୍ୟାଘ୍ର। କଣ କରିବି ଏମନ୍ତ ବିଚାର କରୁଛି ସବର। ଆଚ୍ଛା ଏମନ୍ତ ବିଚାର କରି କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା? କଣ ହୋଇଛି? ଆରେ ସେତେବେଳେ ବାବୁରେ ପୁଣି ପବନ ବହିଲା ଚତୁର୍ଦିଗରେ ବାବୁରେ ଅନ୍ଧକାର ହେଲା। ଉପସ୍ଥିତ ମୋର ଜ୍ଞାନୀ ବର୍ଗ ଚତୁର୍ଦିଗରେ ଅନ୍ଧକାର ଘଟିଲା, ପ୍ରବଳ ବର୍ଷା ମାଡ଼ି ଆସିଲା, ପବନ ମାଡ଼ି ଆସିଲା, ବହୁତ ତୋଫାନ ହେଲା। ଆଚ୍ଛା ଏମନ୍ତ ସମୟରେ କଣ ହେଲା ରେ ବାବା? କଣ ହୋଇଛି? ଦେଖ ସେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ଶିବଲିଙ୍ଗ ଥିଲା, ବେଲ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଶିବଲିଙ୍ଗ ଥିଲା। हे मोर विज्ञ बंधु होइछि गण से बेल वृक्ष मूले शिवलिंग थिला, से बेल वृक्ष मूले शिवलिंग थिला। पवन रे पत्र उड़ाइण देला, वृक्षर पत्र सेठी पड़ी थिला, लिंगटी बाबू दिशुजे नथिला। जेते बेले बाबू रे पवन हेला, पत्र गुड़ाक उड़ी उड़ी गला। शिवलिंगटी नेत्र को दिशिला, अरे शिवलिंगटी हे नेत्र को दिशिला। आज्ञा वर्षा पवन आसला परे पवन रे ये जो पत्र गुड़ाक घोड़े थिला शिवलिंग पवन द्वारा सब जाक पत्र उड़ी गला। शिवलिंग ऊपर को देखा जाउची, वर्षा धीरे धीरे पड़ुची। ए बेलपत्र ऊपर सब जाक वर्षार जल गुड़ाक किसी मात्रा रही जाइए प्रत्येक बेलपत्र ऊपर। अच्छा अच्छा वर्षा छाड़ी गला, वर्षा छाड़ी जाबा परे विचार करूची सबर, जदि मोर नेत्र पड़ी जाए माने मो चक्षु मुद्रित होई मते निद पड़ी आसीबो, ताहेले तले पड़ी गले बाघ मते खाइदब। केते वर्षा पवन हैला मते बाघ जाउनी मनुष्य शिकार करिया पई जगिछि। अच्छा अच्छा आज्ञा बाघ गोटे एमिति जंतु मनुष्य शिकार पले से छाडेनी, जिमिते हैले मते ताकू मोडिगिरी खाइबाडा खाइबो। एमंत समय रे कोन हला आज्ञा? कौन होइछि? विचार करूछि सबर, निद्रा न आसीबा पे नेत्र को कोन करिवि? गोटी ए पत्र तोड़ीबी, निद्रा मोते न आसीबो जे भाबी। उपस्थित मोर ज्ञानी वर्ग मनरे विचार करूँ सबर, मुझे गोटे पर गोटे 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 पत्र तोलिबी आ निद आसबनी। तेणुक निद्र न आसिले एमती ही राति पाइब, रात्र पाइगले बाघ पलैब, मु बचिजी। अच्छा एमत विचार कर सबर कौन गलारे कौन? अरे धीरे धीरे गोटे पत्र को तोलिला, गोटे पर गोटे बेलपत्र हस्ते तोलिला। हो से पत्र बाबू तले दे पड़िला, वृक्षर तले शिवलिंग थिला। ए बेलपत्र जाई लिंगरे पड़िला, जल सहित रे जे लिंग पड़ई, अरे जल सहित रे लिंगरे पड़िला। जलपत्र शिव पाई आनंद हेला, जलपत्र पाई शिव आनंद होइला। उपस्थित मोर ज्ञानी वर्ग, पत्र ऊपर थिला जल, पत्र गोटे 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 तलुचे काले निद्र पड़ी आसीबो बोली पत्र गुड़ाक पड़िला से शिवलिंग उपरे। पत्र जल थिला, जल मध्य पड़िला शिवलिंग उपरे। बेलू बेल धर्म बढ़ी बढ़ी जाउछि आज्ञा, कहार ना सबरर धर्म बढ़ी बढ़ी जाउछि।
गोटे पर गोटे पत्र जल पड़ुଛି शिवलिंग रे धर्म बल बढ़ी बढ़ी जाऊँगी एमंत समय रे कौन हला आगे कौन होइछि अरे यही परि चतुर्थ प्रहर होइला यही परि चतुर्थ प्रहर होइला धीरे धीरे दिन कर आसिले भोला हाँ धीरे धीरे दिन कर आसिले भोला ठीक जेते बेले सूर्य उइला उदय जेते बेले सूर्य उदय होइला हाँ भୟରେ व्याघ्र सेठू पलाइला लगी जाऊ भୟରେ व्याघ्र सेठू पलाइला आज्ञा धीरे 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 रात्र पाइबाकू लागिला राति पाइला पर्यंत गोटे पर गोटे पत्र तुलिगिरी पकाउछि तले तले अछि शिवलिंग शिवलिंग ऊपर बेलपत्र पड़िला अच्छा पत्र थिबा जल मध्य शिवलिंग रे पड़िला हाँ धीरे धीरे रात्र पाहिगला चारिआडे चहल चंचल हबारु व्याघ्र विचार कला राति पाइगला काले के पळि आसीओ शिकार मल करदेबो तेणु करी भୟରେ व्याघ्र तेतु चालीगला किंतु मनरे अछि ये मनुष्य को शिकार करी जमी देले भक्षण करिबी एमंत समय रे कोन हला आगे दूर को जाई पुणी छपिकिरी व्याघ्र दे रहिला दूर को गला छपिकिरी रहिला इयाडे आसिले ताको मुडिकिरी खाइबाटा खाइबी एमंत समय रे राति पाइगला बोली सबरो कोन गला राति पाइगला बोलिन सबर मने थाली वृक्षर उपरु तलकु आसिला जे सत्वरी उपस्थित मोर पंडित वर्ग ओल्हाई पड़ला वृक्षर तलकु सबरो अच्छा रात्र तो पाहिगला हाँ। हेले मु बंची होली आज का जोग बंचिला शिवसेना बंचाई देले मनरे भाबिला ए बेल वृक्षटी मते बंचाई देला एमन तो विचार करी सबरो कोन गला कौन हेडी बेल वृक्षर चतुर्पाशे जानू अरे बेल वृक्षर जे चतुर्पाशे जानू बहु तीन थर सबर करिला भ्रमण अरे तीन थर सबर करिला भ्रमण से बेल वृक्ष तले शिवलिंग थिला तीन थर शिवलिंग को परिक्रमा कला बहुत धर्म बल बढ़ी गला अरे बहुत जे धर्म बल बढ़ी गला देखो तो मूर्ख सबर किसी जाने ना मनरे भाविला मत गछटा बंचई देला गछ बंचईता बोली आज्ञा तीन बेड़ा परिक्रमा कला गछ को देखिला बेलू गछ तले पला शिवलिंगटा थिला चतुर्दिग को तीन बेड़ा परिक्रमा करबा परे धर्म बल तो बढ़ी जाइछि एवं तो समय रे घर को जीवा पई बाहरुछि सबर जगी थिला व्याघ्र आकु मोड़ी खाइबा पई आगे एवं तो समय रे कोन गला कौन होइछि अरे धीरे धीरे जीवा बेले सबर रे जानटी सबर रे जान व्याघ्रता को जाई बाबू कला आक्रमण उपस्थित मोर ज्ञानी वर्ग जार जो समय मरण बेला थी आज्ञा सी ताकू कहीं मत रखिपारे नहीं देखो मरवा समय तार पड़ी आसी एत धर्म कला शिवरात्र कला शिवंग उजागर पालन कला तथापि आज्ञा ताकू भगवान रक्षा करें कहीं तार मरवा समय पहुंची जाइला अच्छा अच्छा उपस्थित मोर ज्ञानी वर्ग जिते व्याघ्र आसी आक्रमण कला ताकू मोड़िकी खाईदेला पर जीवन पलैला जीवन पलैया पर कौन है आज्ञा कौन होइछि हेडी जमदूत माने मनरे भाविले कौन जमदूत माने मनरे भाविले
ଏ ଶବର ଯେ ବଡ଼ ପାପି ବୋଲି ବୋଇଲେ ଠିକ ଜୀବନରେ କେତେ ଜନ୍ତୁକୁ ମାରିଛି ଜନ୍ତୁକୁ ମାରି ମାଂସକୁ ଖାଇଛି ଆଚ୍ଛା ତେଣୁ ଯମ ଭୁବନକୁ ନେବା ପାଇଁ ଜାଣୁ ଯମଦୂତ ମାନେ ଆସିଲେ ଦକ୍ଷିଣ ହଉ ହଉ ଯମଦୂତ ମାନେ ତାକୁ ନେବା ବେଳେ ଯମଦୂତ ମାନେ ତାକୁ ନେବା ବେଳେ ଶିବଦୂତ ମାନେ ସେଠି ପ୍ରବେଶ ହେଲେ ହଁ ଆରେ ଶିବ ଗଣ ଯାଇ ସେଠି ପ୍ରବେଶ ହେଲେ ଇଆଡେ ଶିବରାତ୍ର କରି ବହୁତ ଧର୍ମବଳ ବଢି ଯାଇଥିଲା ଶିବ ପଠାଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ଶିବଗଣ ମାନଙ୍କୁ ଏମନ୍ତ ସମୟରେ ଯମଗଣ ମାନେ ଆସି ତାଙ୍କୁ ଧରି ଆତ୍ମାଙ୍କୁ ନେବା ସମୟରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ଶିବଦୂତ ମାନେ କହିଲେ ହେ ଯମଦୂତ ମାନେ ସେଇ ଏ ଗୃହକ ଶବରର ଆତ୍ମାକୁ ଆମକୁ ଦେଇଦିଅ ନା କାହିଁକି କାହିଁକି ନା ଧର୍ମବଳ ଆର ବହୁତ ହୋଇଛି ଇଏ ପଶୁ ମାରି ଶିକାର କରି ମାଂସ ଭକ୍ଷଣ କଲେ ମଧ୍ୟ ଆଜି ଶିବରାତ୍ର ପାଳନ କରିଛି ଶିବରାତ୍ର ଦିନ ଉଜାଗର ରହିଛି ତେଣୁ କରି ତା ଆତ୍ମାକୁ ଆମକୁ ଦିଅ ଆମକୁ ଶିବଙ୍କ ନିକଟକୁ ପହଞ୍ଚେଇବାକୁ ହବ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତେଣୁ କଣ କଲେ ଗୃହକ ଶବରର ଆତ୍ମାଙ୍କୁ ରେ କଣ କଲେ ଯମଦୂତ ମାନେ ଭୟରେ ଶିବଗଣକୁ ଅର୍ପଣ କଲେ ଆଚ୍ଛା ଶିବଗଣ ସେ ଗୃହକ ଶବରର ଆତ୍ମାକୁ ଧରିଲେ ଯାଇ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚାଇ ଦେଲେ ଆଜ୍ଞା ଶିବଙ୍କ ଆଦେଶ ବୈକୁଣ୍ଠ କରିଲା ଗମନ ହଉ ଉପସ୍ଥିତ ଆମର ବିଜ୍ଞବନ୍ଧୁ ଶିବରାତ୍ର କଲା ଗୃହକ ଶବର ଏ ଶାର୍ଦୁଳ ଶବର କଲା ଶିବରାତ୍ର ଚାଲିଗଲା ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ଏ ଶିବରାତ୍ରର ମହିମା ହେଲା ଏମନ୍ତ ଯେଉଁମାନେ ଉଜାଗର ପାଳନ କରିବେ ଶିବଙ୍କ ନିକଟରେ ଶିବାଳୟରେ ଉଜାଗର ପାଳନ କଲେ ଶିବଙ୍କ ଲିଙ୍ଗ ନିକଟରେ ପୁନଶ୍ଚ ଜନ୍ମ ନାହିଁ ମହିମଣ୍ଡଳେ ତେଣୁ ପୁନର୍ଜନ୍ମ ହେଲା ନାହିଁ ଆଚ୍ଛା ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ଆଦେଶରେ ବୈକୁଣ୍ଠପୁର ଗମନ କଲା ଆଜ୍ଞା ଶାର୍ଦୁଳ ଶବର ଇଏ ହଉଛି ଶିବରାତ୍ରର ମହିମା ତେଣୁ ଶାର୍ଦୁଳ ବୋଲି ଗୋଟେ ଶବର କିଛି ନ ଜାଣି ମଧ୍ୟ ଶିବରାତ୍ର କରିଥିଲା ପ୍ରଥମବେଳେ ମାନବ ହୋଇ ଏ ସଂସାରରେ ସତ୍ୟଯୁଗରେ କରିଥିଲା ଶିବରାତ୍ର ଚାଲିଗଲା ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ତେଣୁ ଶିବଙ୍କର ମହିମା ଏମନ୍ତ ଶିବଙ୍କର ମହିମାରେ ଯେତେ ଯିଏ ପାପ କର୍ମ କରିଥିବ ଏ ଶିବରାତ୍ର ଉଜାଗର ପାଳନ କଲେ ସବୁ ପାପ ଦହିର୍ଭୂତ ହୋଇଯାଏ ତେଣୁ ଶିବଙ୍କର ମହିମା ଅନେକ ସମସ୍ତେ ଶିବାଳୟରେ ଶିବରାତ୍ର ଦିନ ଉଜାଗର ପାଳନ କରନ୍ତୁ ଇଏ ହେଉଛି ଆମର ଏକାନ୍ତ କାମ୍ୟ ହି ପ୍ରଭୁ ଦେବଦେବ ମହାଦେବ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦିବ୍ୟ ବୁଦ୍ଧି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଏମିତି କୁକର୍ମ ଗୁଡାକୁ ବେଇକି ହଟେଇକିରି ନେଇଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ କାହିଁକି ଏମିତି ହଟଟା କରୁଛୁ ଏମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା କଣ ଶୁଣିବି କୁହ